गुड मॉर्निंग सांग माने स्वागत करछि नवा ब्लॉग रे। आशा करछि तमे भल थेबो मु अदे भल रे अछि। तो चलो वीडियो प्रथम रु लास्ट तक बनी रह। सुखते मुरकया अब सोच सोच के थकते अब नैना आशा देख देख के मैं मर जाऊं तेरे पे जाऊं। सुखते मुरकया अब सोच सोच के थकते अब नैना आशा देख देख के मैं मर जाऊं तेरे पे जाऊं। सांग माने एठाकर व्यू नेचर बहुत किछि भल रही छै। आपण माने भी आसंतु एवं देखि कि जानतु। आमे तो 4-5 घंटा एठारे बुलिलु, वीडियो सब रील सब बनै नेलु। समयटा उठी 5टा एबे बाहरी पड़िबा घर को। सांग माने वीडियो जदि भल लागिला तो लाइक करबे एवं चैनल रे नुआ छै तो सब्सक्राइब करि कि जिवे।